ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुकमा जिला म आज 26 झिन माओवादी मन ह करे हें आत्मसमर्पण। छत्तीसगढ़ म जनगणना 2027 ल लेके राज्य स्तरीय जनगणना समन्वय समिति के पहिली बइठका मुख्य सचिव विकासशील के अगुवई म होइस। अउ रईपुर के मुख्यमंत्री निवास कार्यालय म काली 8 जनवरी बिरस्पत के जनदर्शन राखे जाही। अब समाचार विस्तार ले। सुकमा जिला म आज 26 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हें। एमा ले 13 झिन ऊपर 64 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। पुलिस अधीक्षक किरण चव्हाण ह बतइन कि सात महिला समेत ये माओवादी मन ह पुना मार्गेम पुनर्वास पहल के तहत वरिष्ठ पुलिस अउ सीआरपीएफ अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करिन हे। ओमन बतइन कि ये माओवादी People's Liberation Guerrilla Army, PLGA battalion, दक्षिण बस्तर डिवीजन, माड़ डिवीजन, आंध्र ओडिशा सीमा डिवीजन म सक्रिय रिहिन अउ अबूझमाड़, सुकमा, ओडिशा के सीमावर्ती क्षेत्र म हिंसा के कई ठिन घटना म शामिल रिहिन। आत्मसमर्पण करइया सबो माओवादी मन ल 50-50 हजार रुपया के सहायता राशि दे गिस अउ सरकार के नीति के मुताबिक उंखर आगू पुनर्वास करे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जगत प्रकाश नड्डा ह जिला अस्पताल रईपुर के इंटीग्रेटेड पब्लिक हेल्थ लेबोरेटरी ल नेशनल क्वालिटी एश्योरेंस स्टैंडर्ड्स के प्रमाण मिले म सार्वजनिक स्वास्थ्य सेवा के क्षेत्र म राष्ट्रीय उपलब्धि पाए बर बधई दीन हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ल लिखे चिट्ठी म श्री नड्डा ह बतइन कि रईपुर आईपीएचएल देश म अपन किसम के पहिली प्रयोगशाला बन गे हे, जेला एक प्रतिष्ठित प्रमाणन मिले हे। केंद्रीय मंत्री ह राज्य सरकार ले केहे हे कि वो रईपुर मॉडल ल श्रेष्ठ अभ्यास के रूप म अपनात राज्य के आने जिला अउ क्षेत्र म घलो बने गुणवत्ता वाले डायग्नोस्टिक सेंटर के सेवा के बढ़वार करंय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह ये उपलब्धि बर केंद्र सरकार कोति आभार जतइन हे। छत्तीसगढ़ म जनगणना 2027 ल लेके राज्य स्तरीय जनगणना समन्वय समिति के पहिली बइठका काली मुख्य सचिव विकासशील के अगुवई म होइस। बइठका म गृह विभाग के अपर मुख्य सचिव मनोज पिंगुआ ह बतइन कि राज्य म गृह विभाग जनगणना बर नोडल विभाग ह, जउन भारत सरकार जनगणना निदेशालय अउ राज्य सरकार के आने-आने विभाग के बीच समन्वय के काम करथे। उहें, जनगणना कार्य निदेशालय के निदेशक कार्तिकेय गोयल ह जनगणना के रूपरेखा अउ डिजिटल रोड मैप के संबंध म जानकारी दीन। ओमन बतइन कि ये जनगणना देश के पहिली डिजिटल जनगणना होही, जेमा मोबाइल ऐप ले डेटा सकेले जाही अउ जम्मो काम के मॉनिटरिंग अउ प्रबंधन वेब पोर्टल ले करे जाही, जेमा आम लोगन अपन जानकारी खुदे भर सकत हें। खबर के मुताबिक, जनगणना के पहिली चरण म एसो मकान सूचीकरण अउ मकान के गणना के काम 1 अप्रैल ले 30 सितंबर के बीच करे जाना प्रस्तावित हे। उहें, दूसर चरण अवइया बछर फरवरी महीना म देश भर म एक संघरा पूरा करे जाही। मुख्य सचिव विकासशील ह संबंधित विभाग ल स्कूल पढ़इया लइका मन के पढ़ई मानसून ल धियान म राखत 30 दिन के अवधि म तय करे के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मंत्रालय म बिलासपुर नगर निगम अउ तीर तखार के क्षेत्र के विकास ल लेके एक उच्च स्तरीय बइठका लीन। समीक्षा बइठका म बिलासपुर शहर अउ बाहरी क्षेत्र म चलत अउ प्रस्तावित विकास, मूलभूत सुविधा के बढ़वार अउ नवा बने परियोजना के संबंध म गोठ बात करे गीस। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल किहीन कि सबो योजना ल तय बेरा म गुणवत्ता के संग पूरा करे जाय। ओमन यहू किहीन कि बिलासपुर ल उद्योग अउ पर्यटन के क्षेत्र म आगू रखत विकास के योजना बनाए जाय। बइठका म सिम्स के नवा अस्पताल भवन बर एएस जारी करे के काम म तेजी लाय अउ सुपर स्पेशलिटी अस्पताल ल पीपीपी मोड म चलाय के फइसला ले गीस। बिलासपुर एयरपोर्ट के बढ़वार बर डिफेंस ल रकम दे जाय के जानकारी दे गीस। संगे संग एयरपोर्ट के आने विकास काम अउ नाइट लैंडिंग सुविधा ल जल्दी शुरू करे के निर्देश दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य शहरी विकास अभिकरण सूडा ह सिंगल यूज प्लास्टिक म प्रतिबंध लगाए बर सबो नगरीय निकाय ल परिपत्र जारी करे हे। सूडा ह ए संबंध म केंद्र अउ राज्य कोति ले बेरा-बेरा म जारी दिशा निर्देश के कड़ाई ले पालन करे बर केहे हे। सबो नगर निगम के आयुक्त, नगर पालिका अउ नगर पंचायत के अधिकारी मन ल भेजे परिपत्र म स्वच्छता दीदी मन कोति ले door to door single use plastic के आने उपाय के संबंध म लोगन मन ल जागरूक करे बर केहे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि विकसित भारत जी राम जी अधिनियम हर रूप म मनरेगा ले जादा प्रभावी अउ बने हे। पत्रकार मन ले गोठ बात करत ओमन किहिन कि ये योजना म अब ग्रामीण मजदूर मन ल 125 दिन के रोजगार मिलही। एमा मजदूरी के भुगतान हफ्ता भर के भीतरी करे जाही। कहूं भुगतान बेरा म नइ होही, त अतिरिक्त रकम दे बर पड़ही। रईपुर के मुख्यमंत्री निवास कार्यालय म काली 8 जनवरी बिरस्पत के जनदर्शन राखे जाही। ये दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय प्रदेश के लोगन संग सोझे गोठ बात करही अउ उंखर समस्या ल सुलझाही। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल निर्देश दे हे कि जनदर्शन म मिले हरेक अर्जी के तुरते निराकरण करे जाए, जेखर ले लोगन ल बेरा म समाधान मिल सकय। छत्तीसगढ़ भारत स्काउट्स गाइड म राष्ट्रीय रोवर रेंजर जम्बूरी के आयोजन 9 ले 13 जनवरी तक बालोद के दुधली म करे जाही। ये राष्ट्रीय स्तर के आयोजन के मेजबानी छत्तीसगढ़ ल पहिली घांव मिले हे। ये जम्बूरी म देश के आने-आने राज्य ले करीबन 12 ले 15 हजार रोवर रेंजर मन के शामिल होए के संभावना हे। इही बीच जिला प्रशासन ह सोशल मीडिया म आयोजन स्थगित करे के खबर ल गलत अउ निराधार बताए हे। अधिकारी मन ह किहिन हे कि राष्ट्रीय रोवर रेंजर जम्बूरी अपन तय तारीख अउ कार्यक्रम के मुताबिक ही होही। लोकप्रिय रेडियो कार्यक्रम दीदी के गोठ के छठवां किस्त के प्रसारण आकाशवाणी केंद्र रईपुर ले काली 8 जनवरी के मंझनिया 2 बजे ले करे जाही। इही कार्यक्रम बस्तरिया भाषा म आकाशवाणी केंद्र जगदलपुर अउ सरगुजिया भाषा म आकाशवाणी केंद्र अंबिकापुर ले मंझनिया 2:30 बजे ले प्रसारित होही। ये कार्यक्रम म दुरूग, बालोद अउ गरियाबंद जिला के दीदी मन अपन जिनगी के अनुभव साझा करही। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अउ पंचायत मंत्री विजय शर्मा के संदेश घलो प्रसारित होही। महासमुंद जिला म पुलिस ह एक एम्बुलेंस ले 2 करोड़ 60 लाख रुपया कीमत के 520 किलो गांजा जब्त करे हे। ये मामला म पुलिस ह तीन झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, तीनों आरोपी ओडिशा के भवानीपटना ले गांजा लेके नागपुर, महाराष्ट्र जावत रिहीन। इही दौरान पुलिस ह टेमरी चेक पोस्ट म तलाशी अभियान के दौरान ये मन ल पकड़े हे। तीनों आरोपी महाराष्ट्र म रहवइया बताए जावत हे। कोमाखान पुलिस तीनों आरोपी के खिलाफ नारकोटिक्स एक्ट म मामला दर्ज करके कार्रवाई करत हे। अउ अब जानन मौसम के हाल। प्रदेश म शीतलहरा के स्थिति बने हे। लोगन जाड़ ले बांचे बर गरम कपड़ा बउरत हे। उहें, संझा कुन जगह-जगह भुर्री तापत हे। मौसम विभाग के मुताबिक, अवइया 2 दिन तक उत्तर अउ मध्य छत्तीसगढ़ म शीतलहरा चले के संभावना हवय। उत्तरी छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म कोहरा छाए रहे के चेतावनी दे गे हे। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान सबले कमती न्यूनतम तापमान 3 डिग्री सेल्सियस अंबिकापुर म दर्ज करे गिस। मौसम विभाग ह उत्तर ले अवइया ठंडा अउ शुष्क हवा के सेती 24 घंटा म न्यूनतम तापमान म 1 ले 2 डिग्री सेल्सियस तक कमी होए के बात केहे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुकमा जिला म आज 26 झिन माओवादी मन ह करे हे आत्मसमर्पण। छत्तीसगढ़ म जनगणना 2027 ला लेके राज्य स्तरीय जनगणना समन्वय समिति के पहिली बइठका मुख्य सचिव विकासशील के अगुवई म होइस। अउ रईपुर के मुख्यमंत्री निवास कार्यालय म काली 8 जनवरी बिरस्पत के जनदर्शन राखे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।